ऐं अञा बि जेकॾहिं केरु अहिड़ी ॻाल्हि करे पियो त उहो कंहिंजे चवण सां फ़र्क़ु नथो पए। मिसाल तौर जिस कम के अहिड़े इशू ते निकिती आहे जंहिंमें मुतालबो शामिल आहे, पाकिस्तान खां मुतालबो आहे, मां फलाणे माण्हू खे आज़ादु कयो या फलाणी ही शइ हीअं कयो या हीअं कयो, छा आज़ादी पसंदि तंज़ीम स्टेट खां जेका दुश्मन आहे उन खां मुतालबो करे सघे थी या इहो दुरुस्त आहे? मां सम्झां थो तव्हां असांजे जेकॾहिं जलसनि में शरीक थिया हो कॾहिं साईं जी सालगिरह खां वठी जेके बि नंढा वॾा असांजा वॾा जलसा थियनि था उते जिस कम कॾहिं बि मुतालबो न आहे। असांजा दोस्त एजेंसियूं खणी अगवा करे वयूं आहिनि, गुम आहिनि, असीं उनजे लाइ एहतजाज रिकॉर्ड कराईंदा आहियूं, दुनिया खे ॿुधाईंदा आहियूं त बाबा आकाश मल्ला, नूर मोहम्मद खासकेली बेॾोही गिरफ़्तार आहिनि, उन्हनि खे आज़ादु कयो। जेकॾहिं उनजे मथां केस आहिनि त उहे फौरी तौर ते अदालत में आंदा वञनि। मां सम्झां थो GSM क़ौमी महाज अहिड़ी रियासत खां जेका बेशर्म ऐं बेहया रियासत हुजे, जिते सच ॻाल्हाइण ते बंदिश हुजे, जिते माण्हू मज़लूम खणी मारे छॾनि, जिते अॼु बि हज़ारनि जे तइदाद में नौजवान बलोच गुम आहिनि, अॼु बि बलोचनि जा मसख़ थियल लाश पिया मिलनि, ऐं अहिड़ी सूरताल में इन रियासत खां कहिड़ो मुतालबो कंदासीं? असांजे नज़र में त ज़ुल्फ़कार असांजो आसिफ अली ज़रदारी बि हुनजो नौकर आहे, हुनजी ग़ुलामी पियो करे।